जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, होरमारिन मोंजोर नन्दन अरा ओलगदन। तो नाम इन्ना एन्देर ननोत, बुझुर अख़ना यानी बुझुवल अख़ना गही चिहुट ननोत। तो नम्है JSSC अरा CGL नू एन्दरा रई, नम्है मेन्ता नू बुझुर अख़ना भी मेनी। तो गुचा नाम इदिन इन्ना अख़ना गही चिहुट नन्दत। और भी जे प्रैक्टिस सेट रई अदिन एन्देर नंजकदन, जे ख़ोख़ा ता वीडियो रई अइय्या डलचकन चिकरदन। तो एन्देर ननके प्ले लिस्ट नू काला की आ वीडियोन भी एरके ले होके, ताकि प्रैक्टिस मनो कालो। तो गुचा नाम इन्ना बुझुर अख़ना एरदत, ओरे नन्दन। पहला नंबर नू रई, हाथी गही कुल नू मैना चेरे बेरे। इद एन्दरा तली, तो इद एड़पा तली। अन्नेम दूसरा नंबर रई, परता धसना नू बूट कुम्बा। इद एन्दरा तली, इद तली मुई। तीसरा नंबर रई, ठुठी चलकी जम्बू जब्बी। इद एन्दरा तली, तो इद तली एड़ा खोला। अन्नेम चौथा नंबर, परता ता खेर डेना नू बी टिड़ी। इद एन्दरा तली, आंवड़ा। अन्नेम पाँचवा नंबर, ओन्टा मन नू आड़ी दिम आड़ी। इद एन्दरा तली, डुम्बारी। इसन तनी सुना नमा गे एन्देर नन्ना रई, ध्यान चिअना रई भइयोर। पाँचवा नंबर एन्दरा रई, ओन्टा मन नू आड़ी दिम आड़ी। तो इद एन्दरा ख़ली, डुम्बारी हकी। अगर एन्नेम इसन मेनो चो, ओन्टा मन नू ढेलका दिम ढेलका, तब एन्दरा रओ, अदिन कमेंट नू तेंगके। है मा, इद इसन एरा तनी सुना इद नम्है कन्फ्यूजन नन्ना जैसा नम्है एन्दरा रई, मेन्ता रई। पाँचवा नंबर नू इसन एन्दरा रई, ओन्टा मन नू आड़ी दिम आड़ी, एन्ने बओ तो इदी उतारा एन्दरा मनो कालो, डुम्बारी मनो कालो। लेकिन ओन्टा मन नू ढेलका दिम ढेलका, एन्ने बओ तो इदी उतारा एन्दरा मनो, अदिन नीम कमेंट नू तेंगके। छठा नंबर नाम एरदत, ओन्टा मुक्का गही नाक गोटंग दुधी। इद एन्दरा तली, तो इद तली बौगी टुंकी। अन्नेम एरदत नाम, तो इद एन्दरा मनो काला, बौगी टुंकी। अन्नेम सतवा नंबर एरदत नाम, ओन्टा पच्चो गुंडा गुंडा छिरई। इद एन्दरा तली, तो इद तली जाता। आठवाँ नंबर एरदत, ओन्टन धरोय हुरमिन अख़ोय। इद एन्दरा तली, तो इद तली मंडी। अन्नेम नवा नंबर रई, ओन्टा बैल तिम गोट्टा एड़पा नींदी। इद एन्दरा तली, इदिन निमा गे कमेंट नू तेंगना रई। एन घोख नन्दन का होरमा कुँड़ुख़र अख़नर दिम होतेन, लेकिन फिर भी इदिन एन्देर नन्ना रई, कमेंट नना की तेंगना रई। 10वाँ नंबर, ओन्टे आलस गही कुल नू पल। एन्दरा तली, तो इद तली तांतर। अन्नेम 11 नंबर, बहरी पोट्टा उल्ला अहड़ा। एन्दरा तली, इद तली मोड़ा। 12 नंबर, मइय्याँ खोता किय्या बी। इद एन्दरा तली, इद तली मदगी पूँप। अन्नेम 13 नंबर, अदा केरा इदा बरचा। इद एन्दरा तली, इदिन भी निमा गे एन्देर नन्ना रई, कमेंट नना की तेंगना रई। अदा केरा इदा बरचा। इद एन्दरा तली। अन्नेम 14 नंबर एरदत, खइका कंक ती अम्म उरखी। इद एन्दरा तली, खइका कंक ती अम्म उरखी, इद एन्दरा तली कुल्हू। अन्नेम नाम एरदत, 15 नंबर एरदत इसन, 10 भइयोर ओन्टा ठरकिन कुद्दाचकर कुद्दनर। एन्दरा तली ईद, 10 भइयोर ओन्टा ठरकिन कुद्दाचकर कुद्दनर। तो ईद एन्दरा तली, ईद तली ककड़ो। अन्नेम 16 नंबर, उज्जना बेरी ओन्टा एकला नामे, केचका खोखा ढेर बग्गे नामे। एन्दरा तली ईद, ईद तली बाँस। 17 नंबर, कादय तो कला, पहें खेबदन अइंठर कला। ईद एन्दरा तली, ईद तली तला कोंजी। इदिन नम्है पहिले एन्दर बन्नलियर। अयंग बंगर भी ई सब बुझुवल पच्चो बजगर गुसन भी नीम कभी जब भी ओक्कदर दर की कछनखरदर होले, पहिले ता हने बुजुर्ग आलर एन्ने तेंगालियर। अक्कुन ता अयंग बंगर एंगा एरोर सन झारा ओनर की पहिले गुसन घोलटरका कुद्दनर। तो अबड़र गे तेंगा गे एन्दरा हूँ, ई सब आजकल ओतना नम्है ईद भुलरते भुलरआ लगी, पहें इदिन नमा गे मल्ला भुलरआ चिअना। तो 18 नंबर एरदत, सुरग मन नू फिकड़ो खोता, ईद एन्दरा तली, तो ईद तली हुक्का। 19 नंबर, ओन्टा ढेलका नू 100 गोटंग भोकड़ो, ईद एन्दरा तली, इदिन भी कमेंट नू तेंगना रई। 19 नंबर नू एन्दरा रई, ओन्टा ढेलका नू 100 गोटंग भोकड़ो, इदिन कमेंट नू तेंगना रई। और एन इदिन निमा गे हेद्दे अंड़सतदन चिदन का, ईद नम्है मइय्याँम रई ईद, है मला? तो इदिन कमेंट नना की तेंगना रई। 20 नंबर, ओन्टा पेल्लो ओंघोन एकला खद्द ननी। ईद एन्दरा तली, ईद तली केड़ा। 21 नंबर नम्है, ओन्टा मन नू ओन्टे एकला अतखा। ईद एन्दरा तली, बैराखी झंडा। है मला, अन्नेम 22 नंबर एरदत, ओन्टे पिल्लो गही खोखा तरा दुधही, ईद एन्दा तली, ई तली केंतेर। अन्नेम 23 नंबर, खन लुतु लुतु खेबदा केंतेर, ईद एन्दा तली, तो ई तली हाथी। इदिन एन्देर बअनर नम्है कुँड़ुख़ नू, कुँड़ुख़ नू इदिन एन्देर बअनर, अदिन कमेंट नू तेंगके। खन लुतु लुतु खेबदा केंतेर, इदिन तो हाथी बअनर, लेकिन कुँड़ुख़ नू एन्देर बअनर, है मला, इदिन कुँड़ुख़ नू बअनर पिट्ठू। अन्नेम 24 नंबर एरदत नाम, 24 नंबर नू रई, ओन्टा मन ढोढरो नू चैला उफड़ारई। ईद एन्दा तली कमेंट नू तेंगके, ईद भी नम्है मइय्याँम रई, है मला। ओन्टा मन नू ढोढरो नू चैला उफड़ारई, ओन्टा मन ढोढरो नू चैला उफड़ारई, इदिन एन्देर नना रई, कमेंट नना की तेंगना रई। अन्नेम 25 नंबर, आबदा तिखिल गही चोप्पा मल्ला। ईद एन्दा तली, तो ईद तली बेक। अन्नेम 26 नंबर नम्है मंजा केरा, मेच्छा पेल्लो कुक्क ती धनवी। ईद एन्देर तली, कमेंट नना की तेंगके भइयोर बहिन बगर। अन्नेम 27 नंबर, ओन्टा बाँस गही ओन्टा दिम मल्ला, ओट्टा दिम मल्ला, ओन्टा बाँस गही ओट्टा दिम मल्ला। तो ईद एन्दा तली, तो ईद हकी चुट्टी, ओन्टा बाँस गही ओट्टा दिम मल्ला। तो नाम एन्देर नंजकत भइयोर बहिन बगर, अरा संगी बगर भी नाम एन्देर नंजकत अक्कुन 1 से लेकर 27 नंबर तक बुझुर नखना बुझुआ लीरकत, है मला। बुझुर नखना बुझुआ लीरकत, तो नाम एन्नेम किरमे किरमे एन्देर ननोत, धीरे धीरे 100 गो बुझुर नखना एरोत, 100 गो एरोत, और एन्नेम नाम कम से कम 30 गो एरोत, एक दिन नू उन्दुल नू 30 गो अख़ना गही चिहुट ननोत, और इबड़न अगर नीम 100 नू अगर अक्का चिकर होले जे नम्है JSSC रई और CGL रई, इबड़ा नू गा 2-3 नंबर गही मिनी ची, है मला, ओन्टा ओन्टा हनी बुझुर नखना, अरा बई तुर्रा भी एरोत इदी ख़ोख़ा नाम। इदी बाद नाम एन्देर ननोत बई तुर्रा भी एरोत। तो अक्कुन नाम केरमे केरमे ओरे नंजकादत, वीडियो एकासे लग्गिया कमेंट तेंगके, अरा कमेंट नू एकदा एकदा मेन्ता गही, एकदा एकदा बुझुर नखना गही कमेंट नना की तेंगा बाचकादन अदिन तेंगके भइयोर, नीम कमेंट नना की तेंगदर या दव लग्गी होले कमेंट नना की हनी नंदर होले एंगा एन्देर लग्गी, एन खुसमारदन, एंगा दव लग्गी कि हाँ एंग्है संगी बगर, एंग्है भइया बहिन बगर बचआ हेलरनर एन्ने बअर की। तो वीडियो एकासे लग्गी अदिन कमेंट नना की जरूर तेंगके, अरा और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। तो होरमारिन इन्ना दव उल्ला ठीक अन्ती तब वीडियो एरा गे धइन बाकदन।